ज्यां मिट्या भरम विकार। तृतीय बंदन सब संत जन, अनंत कोट जनसार। जिनकी पदरज परसतां, हंस उतर जम पार। ऐसा भेद बताविजो सिमरथ गुरु मेरा। राम मिले इन देह में काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया। किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो। मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सझे न काहीं। शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। सकत पंथ सब सांभलो और सुनो इकतार। होठ कंठ रसना बीच में नाम लिया हुओ पार। महाराज, सबां ने, प्राणी मात्र ने जो मनुष्य शरीर धारण करियोड़ो है, वे सबां ने समझावे। और जो शक्ति यानी माया री भक्ति कर रिया है, वे ने भी कह रिया है। सकत पंथ, सकत रो मतलब है माया री भक्ति करण आळा। थे भी म्हारी बात ने सुनो और सांभलो। सकत पंथ सांभलो और सुनो इकतार। और इकतार सुरत द्वारा जो ब्रह्म तत्व रो ध्यान कर रिया हो, थे भी सुनो कि होठ कंठ रसना बीच में नाम लिया हुए पार। मूंडा ने बंद नहीं करनो, सिमरण करनो। सिमरण कदे बंद, सिमरण कदे पूरो रेवे कई? कोई केवे म्हारो तो सिमरण पूरो रेगो, पूरो रेवे कई कदे? ई वास्ते इने तो चलावतो ही रहनो, चलावतो ही रहनो। तो ई वास्ते भक्ति करनी तो करनी कीनी है आपां ने, और जो महापुरुष फरमावे है उन मुताबिक आपां ने अनुभव रे रियो है कि नहीं रे रियो है, कि खाली गोता खा रिया। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि भक्ति करनी कीनी, कि साहिब सबका बाप है, बेटा किसी का नाई, बेटा होकर उतरे वो तो साहिब नहीं। अरे जो बेटा रेने उतरे है, वे परमात्मा है ही नहीं। परमात्मा तो सबां रो बाप है। ब्रह्मा विष्णु आदि भवानी यानी शक्ति और निरंजन प्रभु जी ने के पाक उणरो भी बाप है वो। उणी भक्ति करनी। ई वास्ते थे जो भक्ति कर रिया हो, थे कोई यानी संसार मायने आय और कोई राक्षसां ने खपाई दिया, कोई की करियो, कोई की करियो, उण तरह थां भगवान मान लिया हो। और जो भगवान है कोनी, तो कई समझावे कि पाल बांध लंका गया, सीता का भरतार, वाई समुद्र अगस्त पियो, इनमें कुण करता? अरे जिण पाल ने बांध परा मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी रो अवतार लियो, लंका रा मायने गया। अरे उण समुद्र ने पूरो तो अगस्त मुनि तो तीन छणों रे मायने पी गया, तो वो बतो कुण है भाई? इणरो तो थे विचार करो। तो गोवर्धन धारी कृष्ण जी हनुमंत, गोवर्धन धारी कृष्ण जी हनुमंत, दुराणा गिरी हनुमंत, शेष नाग धरणी धरी, इनमें कुण भगवंत? अरे इन पूरी पृथ्वी रो भार तो शेष जी महाराज उठाइन बैठा है, जण वेने थे भगवान की मानो, इने मानो नी। तो ई वास्ते वो परमात्मा, वो साहिब तो बिल्कुल अलग है, जिणी आपां ने जानकारी करनी है और उणरो अनुभव करनो है, अंदरे मायने अनुभव करनो है। जब तक अंदरे मायने अनुभव नहीं करो, जब तक तो आपां झूठा हां, खाली राम सनेही नाम धरायोड़ो अपनो, कि मैं राम सनेही हूँ, राम जी सनेह करियो, प्रेम करियो। जब तक प्रेम नहीं करो, जब तक थे राम सनेही नहीं हो। ई वास्ते जो संत है, संत कितनी तरह रा है? महाराज कियो संत है तीन तरह रा। संत है तीन तरह रा। पहला संत सकत अलग होई, शक्ति के माया री भक्ति करण वाला वे भी संत है। क्यों आज तक तो वे नहीं है। पहला संत सकत लग होई, दूजा होण काल ब्रह्म लग भाई। दूसरा संत है करता पद री भक्ति करण वाला। और तीजा संत सत्ता स्वरूपी आनंद ब्रह्म वे पावे, तो आनंद री प्राप्ति तो जो आनंद ब्रह्म री भक्ति करे, जो सतगुरु उपदेश री भक्ति करे है, वे वास्तव रे मायने राम सनी तो वे है जो राम जी जुड़ियोड़ा है। तो ई वास्ते विण संतां ने समझा रिया है। किन संतां ने समझा रिया है? जिन्हां कने सत री कला नहीं है, जिन्हां कने सतशब्द नहीं है, जिन्हां कने कुदरत कला नहीं है, और जिन्हां कने कुदरत कला है, उन्हें तो समझावणो ही कहणो, उन्हां कने तो है ही है। तो ई वास्ते विण संतां ने समझावे जो माया और ब्रह्म री भक्ति कर रिया है। कई समझावे, थे भी बोलजो म्हारा ठोपा थापोड़ा, हाथे बोलजो थे भी। देख्या अचरज भारी ओ संतो, देख्या अचरज भारी, अमर लोक में संत विराजे, अमर लोक में संत विराजे, वहाँ सुरत लिव म्हारी, वहाँ सुरत लिव म्हारी। देख्या अचरज भारी ओ संतो, देख्या अचरज भारी। कई कह रिया है, अरे विण संतां ने समझा रिया है, जिन्हां कने केवली भक्ति रो भेद कोनी, आनंद पद री भक्ति रो भेद कोनी, विण संतां ने समझा रिया है कि ए संतो, मैं तो ऐसो अचरज देखियो, ऐसो अचरज देखियो कि अमर लोक में संत विराजे, वहां सुरत लिव म्हारी, म्हारी लिव भी उठे लागोड़ी है, म्हारी सुरता भी उठे लागोड़ी है। अब अठे उण अमर लोक रे मायने लिव किणी किणी लागोड़ी है, ओ अचरज कुण कुण देख रिया हो, हाथ खड़ो करो जिने अचरज वे रियो है। ए तो महाराज, इतना वो एक ही, दो ही। अरे देखो, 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 हैं? अरे के वे है संत। अचरज देख्या ओ संतो, अचरज देख्या भारी, अमर लोक में संत विराजे, वहां सुरत लिव म्हारी। कई समझावे, वो अचरज, वो अनुभव रियो कि नहीं रियो? अचरज देख्या एक कामणी, केवूं तो पत नहीं आय, अधर महल साहिब देख्या। कठे महल देख्या? ये लाइन ने दो लाइन ने जोरू बोलो। ये दो लाइन ने जोरू बोलो। दो महाराज में जोर तो रही तो। तो ई वास्ते जो अचरज देख लियो है, जो अचरज जो अनुभव करिया, वे जे राम सनेही है, जो राम सनेही है ही तो कोनी, जो रामदेव सनेही कोनी करियो, जो राम सनेही कहणा। कई सा, मैं तो देखो भाई, म्हारी भाषा एड़ी है, मैं गिंवार आदमी हूँ, मैं महाजन कोनी हूँ, जो म्हारी भाषा माथे थे ध्यान मत दीजो। तो कई समझावे महाराज, फाड़ पीठ चढ़्या आकाशा, फाड़ पीठ चढ़्या आकाशा, है कुदरत लिव धारा, है कुदरत लिव धारा। अष्टंग जोग शांत नहीं पवना, अष्टंग योग शांत नहीं पवना। ऐसा रे खेल हमारा, ऐसा रे खेल हमारा। देख्या अचरज भारी ओ संतो, देख्या अचरज भारी। ए अमर लोक में संत विराजे, अमर लोक में संत विराजे, वहाँ सुरत लिव म्हारी, वहाँ सुरत लिव म्हारी। देख्या अचरज भारी ओ संतो। हे संतो, ऐसो अचरज देखियो, फाड़र पीठ, छह कमरा रो छेदन कर, और जो बंकनाल रो रस्तो है, उन्हें तय कर परो, जो आत्मा रो जो निरंजन निराकार पद है सतपद, उणा मायने मैं पहुंच परो, और ऐसो अचरज देख लियो। कई कह रिया है, फाड़र पीठ चढ़िया आकाशा, है कुदरत लिव धारा। संसार संसार रे मायने एक तो होणकार री कला, एक है कुदरत कला। संसार रे मायने होणकार री कला तो घणी है। कने चीपटो पड़ियो लिदाड़ी रे माथे फेर दे, होना रो बणाई देवे, पण वा कुदरत कला कोनी। कुदरत कला प्रगट रिया बिना जन्म मरण मिटे कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे वा कुदरत कला है, जको अष्टांग योग री भक्ति रो साधन करे तो भी वो प्रगट नी रेवे। अष्टांग योग सांख्य नहीं पवना। अरे कोई अष्टांग योग री भक्ति धारण कर ले, कोई सांख्य योग री भक्ति धारण कर ले, कोई पवन योग श्वासा ने खेंच खेंच ने ब्रह्मांड में चढ़ाई देवे, महाराज के वा कुदरत कला कोनी। कांई समझावे, अष्टांग योग सांख्य नहीं पवना, ऐसा खेल हमारा। म्हारे खेल तो एड़ो, एड़ो खेल देखियो नहीं, रे रियो है कि नहीं रे रियो है? वो कुणकणियो दियो सतगुरु जी महाराज, उण कुणकणिया ने काम में लेवो कि नहीं लेवो? हैं? तो कांई समझावे महाराज, उलट रे गंग चढ़ी गिरनारियां। उलट रे गंग चढ़ी गिरनारियां। छूटी रे सैंसर धारा, छूटी रे सैंसर धारा। ए करणी रे सकल ज्ञान कर देख्या। करणी सकल ज्ञान कर देख्या। सत शब्द तो न्यारा, सत शब्द तो न्यारा। देख्या अचरज भारी ओ संतां, देख्या अचरज भारी। ए अमर लोक में संत विराजे, अमर लोक में संत विराजे। वां सुरत लिव म्हारी, वां सुरत लिव म्हारी। देख्या अचरज भारी ओ संतां, देख्या अचरज भारी। तो कांई समझावे महाराज, सतगुरु मिलणा सूं बिना सतगुरु प्राप्त रेवे कोनी, और बिना सतगुरु प्राप्त भी रेवे, बिना सतगुरु प्राप्त नहीं रेवे, पण बिना सतगुरु भी प्राप्त रेवे। जणे महाराज ने पूछ्यो, महाराज, के बिना सतगुरु भी कला जागृत रे कांई? जण कियो रेवे भाई, सतगुरु बिना कला जागे से नर ऐसा होई, अनंत जीव ले उदरे जुग में आड़ पटक नहीं कोई। अरे अनंतों ही जीव जिने बिना सतगुरु कला जागृत रे जावे, वे अनंतों ही जीवां रो उद्धार करे, जिने बिना सतगुरु। जणे कियो महाराज ऐसा संत रिया कांई? के हाँ रिया, के सुण 24 तिथंकर आया, जाके गुण कुण होई, जां संग अनंत मिलिया केवल में कसर रही नहीं कोई। हैं? तो ई वास्ते बिना सतगुरु वेणे कला जागृत नी वी। तो के तो भाई सतगुरु धारण करो, के वेड़ा बणो, वे संतां जेड़ा बणो, नी तो सतगुरु कनो तो शब्द री जागृति कराणी पड़ी, वो ज्ञान धारण करणो पड़ी। तो कांई समझावे महाराज, उलट गंग चढ़ी गिरनारा, छूटी सैंसर धारा। अमी कठे चले भाई, अमी यूं तो चले, राम राम सुमरन करो जणे भी चले, पण खास अमी बिना करियोड़ी, अमी आ झरे वो निराधार, धार पर संत रमे। अमी आ झरे वो निराधार, धार निराधार। श्वासों अलग, सुरती अलग, निरती अलग, पांच तत्वां रा शरीर अलग, तीन गुणां रा शरीर सूं भी अलग। जो अखंड जो चलती है, उणो अनुभव कुण करे? आत्मा री चेतनता करे। आत्मा री चेतनता जो साधन करे, जो सिमरन करे, जो सतगुरु कनो भेद ने भक्ति करे। तो ई वास्ते महाराज फरमावे, उलटर गंग चढ़ी गिरनारा, छूटी सैंसर धारा, छूटी सैंसर धारा। अरे करणी सकल ज्ञान कर देख्या। मैं कई तरह रा साधन करने देख लिया, करणो पड़े जिने के करणी। सेवा, पूजा, दीप, होम, यज्ञ, तीर्थ, व्रत, दान, पुण्य जिने करणो पड़े जिने करणी। और जको राम राम करे वा भी करणी, और सुरु द्वारा ब्रह्म तक रो ध्यान करे वा भी करणी ऊंचा ऊंची। आ तो सुरत नी उससूं अलग रह जावे। तो महाराज कहवे है, करणी सकल ज्ञान कर देख्या, जितनी भी साधन है मैं करने देख लिया, पण जो सतसबद है, जो कुदरत कला, वो तो बिल्कुल अलग है, वो अलग है। उण अलग री पहचान कौन करावे? सतगुरुदेव महाराज करावे। तो ई वास्ते आगे कांई समझावे महाराज, बादल बीज बिना ओ इंद्र गाजे। बादल बीज बिना इंद्र गाजे। तीन लोक के माई, तीन लोक के माई। खट सुण राग छत्तीसों न्यारी। खट सुण राग छत्तीसों न्यारी। अखंड खंड कछु नाई, अखंड खंड कछु नाई। देख्या अचरज भारी ओ संतां, देख्या अचरज भारी। अमर लोक में संत विराजे, अमर लोक में संत विराजे। वहाँ सुरत लिव मारी, वहाँ सुरत लिव मारी। देख्या अचरज भारी ओ संतां, देख्या अचरज भारी। बादल बीज बिना इंद्र गाजे। अरे बादला है कांई, जो धुनी चल रही है, अखंड धुनी, बादला दिखे नी थाने? बीजळी रे नी बीजळियां, हैं? बादल बीज बिना इंद्र गाजे, तो भी वो गर्जना करियो इंद्र री तरह। तीन लोक के माई पूरो तीन लोक खंड पिंड ब्रह्मांड में उणो सत्ता रो अनुभव रेवे, वा धुनी सुणे। सुणनो गुण किणो है? सुणनो गुण किणो है? देखणो गुण किणो है? या नैणा नहीं देखिए अजब अनोपम चैन, सुखराम सूरत सूं देख कर। और फिर बाद रे मांयने सूरत ने भी काट दी। सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण। अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। निरंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोय। वांसूं ही सत शब्द है न्यारा, कह्या लखे नहीं कोय। संतां कह्या पत नी आवे ओ संतां, कह्या पत नी आवे। कृपा करे दया गुरुदेव जी, जब सिसका प्रभ जावे। श्वासा बिना पवन बिन पीवण, जां मन निज मन नहीं कोई। सुरत निरत नहीं चित चेतन, वा वस्तु अमोलक होई। तो ई वास्ते इतनी चीजों अलग। वो रामचंद हुई, वो सत्संगी, जिने सुरत सत रो मेल केवे, हैं? जिने सत्संगत केवे, जो सत रो साथ कर लियो, आत्मा री चेतनता वा भी सत, और वो परमात्मा जो सबां रो मालिक है, सबां रो बाप है, उणों जुड़ जावे, जुड़ जावे, वा सत्संगत है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, बादल बीज बिना इंद्र गाजे तीन लोक के माई, खट सुण राग छत्तीसू न्यारी, अखंड खंडे कुछ नाही। वा खंडित नी रेवे, हर टेम चलता फिरता, उठता बैठता, लेटरिन में जाओ वटे ही तैयार। माया भ्रम रा मिंदर 4 दिन रे वास्ते माया रा बंद रह जावे, पण वा अखंड धुनी तो चलती रेवे, वा खंडित नी रेवे। यानी ऐसी पक्की रसोई, इतनी पक्की रसोई है जिने छोड़ती कोनी लागे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, वो उण सत्ता रो भान करे वे राम सनोई। वे है राम सनोई, दूजा राम सनोई नहीं, करम सनोई, करम सनोई, करम करिया, सेवा करिया, पूजा करिया, यज्ञ करिया, व्रत करिया, तीर्था माथे जा रिया है, जिन्हों मिलेला तो कई फल पावे पदवी मिले, पण गर्भ न छूटे, जन्म मरण कोनी मिटे। ई वास्ते महाराज फरमावे है, सदा रे समाध लगी रे घट में रे। सदा समाध लगी घट में रे, त्रिगुटी संगम होई, त्रिगुटी संगम होई। इड़ा रे पिंगला सुखमण नारी। इड़ा पिंगला सुखमण नारी। रमे संग मिल दोई। रमे संग मिल दोई। देख्या अचरज भारी ओ संतां, देख्या अचरज भारी। अमर लोक में संत विराजे। अमर लोक में संत विराजे। वहाँ सुरत लिव मारी, वहाँ सुरत लिव मारी। देख्या अचरज भारी ओ संतां। देख्या अचरज भारी। सता समाधि, सता समाधि किने केवे? सता समाधि केवे चलता फिरता, उठता बैठता, खावता पीता।